ଇଗ୍ନୋ ତରଫରୁ ଆୟୋଜିତ ସ୍ୱୟଂପ୍ରଭା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆଜି ଯୋଗଦାନ କରିଥିବା ସମସ୍ତ ପାଠକ ପାଠିକାମାନଙ୍କୁ ଶୁଭ ସନ୍ଧ୍ୟା। BHI 6106 ର ବା ରାଇଜ ଅଫ୍ ମଡର୍ନ ୱେଷ୍ଟ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତର ଉତ୍ଥାନର ପ୍ରଥମ ଭାଗର ଆଜି ଆମେ 10ମ ୟୁନିଟ୍ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। 10ମ ୟୁନିଟ୍ଟି ହେଲା ଏମର୍ଜେନ୍ସ ଅଫ୍ ପ୍ରିଣ୍ଟ ଲିଡ୍ସ ଟୁ ପବ୍ଲିକ ସ୍ପେୟାର, ଅର୍ଥାତ୍ ତେଣୁ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତର ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ର ଆବିଷ୍କାର ବା ପୁସ୍ତକ ପ୍ରକାଶନ ବା ଅକ୍ଷରର ଉଦ୍ଭାବନ ଏ ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଟିକେ ପୂର୍ବକୁ ଆମେ ଯିବା, ଯେତେବେଳେ ପ୍ରାଚୀନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ, ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ ଏବଂ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ଅୟମାରମ୍ଭ ହେଲା, ଯେତେବେଳେ ଆଦିମ ମାନବମାନେ ପ୍ରାଚୀନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗରେ ପଦାର୍ପଣ କଲେ, ସେତେବେଳେ କୌଣସି ଭାଷା ନଥିଲା, କି କୌଣସି ସଂକେତ ନଥିଲା, କି କୌଣସି ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ବି ନଥିଲା, କି ପ୍ରକାଶନ ପ୍ରଣାଳୀ ନଥିଲା। ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟଯୁଗରେ ଆଦିମ ଅଧିବାସୀ ମାନେ ପଦାର୍ପଣ କଲେ, ସେମାନଙ୍କର ଭାବ ବିନିମୟ କରିବା ପାଇଁ କିଛି କିଛି ଶବ୍ଦ ସେମାନେ ପ୍ରୟୋଗ କରିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଏବଂ ସେ ଶବ୍ଦରୁ ସେମାନଙ୍କର ଭାବ ବିନିମୟ ସେମାନେ କ୍ରମଶଃ ଜାଣିପାରିଥିଲେ। ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ ବେଳକୁ ସେ ଭାବ ବିନିମୟର ଆଉ କିଛିଟା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଥିଲା, ଯାହା ଫଳରେ କି ସେମାନେ ସେମାନଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା ନଥିଲେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାବ ବିନିମୟ ହେଇପାରୁଥିଲା, କିନ୍ତୁ କୌଣସି ଶବ୍ଦ ନଥିଲା, କୌଣସି ଭାଷା ନଥିଲା। କେବଳ ସେମାନଙ୍କର ସାଙ୍କେତିକ ଶବ୍ଦ ମାଧ୍ୟମରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ଉଚ୍ଚାରଣ କରିବା, ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ଶବ୍ଦ ପ୍ରକରଣ କରିବା, ଏସବୁ ଥିଲା ସେମାନଙ୍କର ଭାବ ବିନିମୟର ସାଙ୍କେତିକ ଧାରା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ବିଶ୍ୱ ପୃଷ୍ଠର ପ୍ରାଚୀନତମ ସଭ୍ୟତା ମିଶର ସଭ୍ୟତା ବା ଇଜିପ୍ଟ ସିଭିଲାଇଜେସନ ଆରମ୍ଭ ହେଲା, ସେହି ସମୟରେ ଲୋକମାନେ ବା ସେ ସମୟର ଅଧିବାସୀ ମାନେ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ପ୍ରାଥମିକ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସେମାନେ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଯେଉଁ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀକୁ ଓଡ଼ିଆରେ କିଳକଲିପି ବା ଇଂଲିଶରେ କ୍ୟୁନିଫର୍ମ କୁହାଯାଉଥିଲା, ତାକୁ ମଧ୍ୟ ଛବି ଲିପି ବା ପିକ୍ଟୋଗ୍ରାଫି ମଧ୍ୟ କୁହାଯାଉଥିଲା। ଏ ବିଷୟରେ ଆମେ ଅଳ୍ପ କିଛି ନ ପଢ଼ିଲେ ଆମେ ଆଧୁନିକ ଯୁଗର ବା ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଯୁଗର ପ୍ରକାଶନ ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ମିଶର ସଭ୍ୟତାରେ ଯେତେବେଳେ ଲୋକମାନେ ସେମାନଙ୍କର ଭାଷାକୁ ଲିଖନ ଆକାରରେ ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ଚାହିଁଲେ, ସେତେବେଳେ କୌଣସି ପ୍ରକାଶନ ଯନ୍ତ୍ରପାତି ନଥିଲା, ପ୍ରକାଶନ କରିବା ପାଇଁ କୌଣସି ବ୍ୟବସ୍ଥା ନଥିଲା। ତେଣୁ ସେମାନେ ପାହାଡ଼ର କାନ୍ଥରେ କିଳା ସଦୃଶ ବା ଖାଲି ସିଧା ଗାର, ସରଳ ଲେଖା ସଦୃଶ ଅନେକ ଚିହ୍ନ ସେମାନେ ଆଙ୍କିବାରେ ଲାଗିଲେ। ସେଥିରୁ ସେମାନଙ୍କର ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ଏବଂ ସେଥିରୁ ସେମାନଙ୍କର ଭାଷା ସେମାନେ ଜାଣିପାରୁଥିଲେ। ତେଣୁ ସେ ସବୁ କାନ୍ଥରେ, ପାହାଡ଼ର କାନ୍ଥରେ ଯେଉଁ ସବୁ ଲେଖା ଯାଇଥିଲା, କିମ୍ବା ବଡ଼ ବଡ଼ ବୃକ୍ଷର ଗଣ୍ଡିରେ ଯେଉଁ ସବୁ ଲେଖା ଯାଇଥିଲା, ସେଥିରୁ ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ବିଷୟରେ ଜାଣିପାରୁଥିଲେ। ଏବଂ ସେତେବେଳେ ମିଶର ସଭ୍ୟତାର ଅଧିବାସୀ ମାନେ 2000 ସଂଖ୍ୟକ ସେମାନଙ୍କର ସେ କିଳକଲିପି ବା ଛବି ଲିପି ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ ଏବଂ ଏ 2000 ସଂଖ୍ୟକ ଛବି ଲିପି ବା କିଳକଲିପିକୁ ମନେ ରଖିବା କଷ୍ଟସାଧ୍ୟ ମଧ୍ୟ ଥିଲା। କାହିଁକି ନା ସେ ସବୁ ଲେଖା ଗୁଡ଼ିକ ତ ସଳଖ ଭାବରେ ନଥିଲା, ସେଗୁଡ଼ିକ ସରଳ ରେଖା ସଦୃଶ ବା ଏକ କାଠି ସଦୃଶ ବା ଏକ କିଳା ସଦୃଶ ହେଇଥିବାରୁ ତାକୁ କିଳକଲିପି କୁହାଯାଉଥିଲା। ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଯେଉଁ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବା ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଏଭଳି ଭାବେ ଲେଖା ଯାଇଥିଲା,
ତାହାକୁ ଏବେ ବି ଯିଏ ଦେଖିବ ସେଗୁଡ଼ିକ ଯିଏ କହିବ ଯେ ଏଗୁଡ଼ିକ ଏକ ଏକ ଛବି ବା ଡ୍ରଇଂ। ତେଣୁ ଏଗୁଡ଼ିକ ଛବି ସଦୃଶ ହେଇଥିବାରୁ ଏହାକୁ ଛବି ଲିପି ମଧ୍ୟ କୁହାଯାଉଥିଲା। ତେଣୁ ଏମାନଙ୍କର ଶବ୍ଦ ବା ଏ ଯୋଉ ଅକ୍ଷର ଗୁଡ଼ିକ 2000 ରହିଥିଲା, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏହାର ସଂଖ୍ୟାକୁ ଗୋଟେ 700 ମଧ୍ୟରେ ସୀମିତ କରାଗଲା। ତଥାପି ମଧ୍ୟ ଏତେ ସଂଖ୍ୟକ ଅକ୍ଷରକୁ ସେମାନେ ପଥର ଦେହରେ ଖୋଦିତ କରି ସେମାନେ ଲେଖା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଯୋଉ ଲେଖାର ପ୍ରଥମ ସନ୍ଧାନ ନୀଳ ନଦୀର କୂଳରୁ ମିଳିଥିଲା, ଯାହାକୁ ରୋସେଟା ପଥର ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏବେ ମଧ୍ୟ ସେ ରୋସେଟା ପଥର ବ୍ରିଟିଶ ସଂଗ୍ରହାଳୟରେ ସଂରକ୍ଷିତ ଭାବରେ ରହିଛି। ସେ ରୋସେଟା ପଥରରେ ଯୋଉ ଲେଖା ଦେଖା ଯାଇଥିଲା ତାହା ଥିଲା କିଳକଲିପି ବା ତାହା ଥିଲା ଛବି ଲିପି। ସେଇ କିଳକଲିପି ବା ଛବି ଲିପିକୁ ମଧ୍ୟ ହିରୋଗ୍ରାଫି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ବା ପବିତ୍ର ଲିପି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ସେ ଗୋଟିଏ ଲେଖା ତାକୁ କିଳକଲିପି କୁହାଗଲା, ତାକୁ ଛବି ଲିପି କୁହାଗଲା, ତାକୁ ପବିତ୍ର ଲିପି କୁହାଗଲା। ଏହାକୁ ପବିତ୍ର ଲିପି କହିବାର କାରଣ ହେଲା, କେହି କେହି କୁହନ୍ତି ଯେ ଏସବୁ ଛବି ଲିପି ଗୁଡ଼ିକ ତତ୍କାଳୀନ ପୁରୋହିତ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅଙ୍କନ କରାଯାଇଥିବାରୁ ଏହାକୁ ପବିତ୍ର ଲିପି ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ସେ ଯାହା ହେଉ, ଯୋଉ ଲିଖନ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯୋଉ ଲିଖନ ଶୈଳୀ ବା ଲେଖିବାର ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପ୍ରଥମେ ପୃଥିବୀର ପ୍ରାଚୀନତମ ସଭ୍ୟତା ଏହି ମିଶର ସଭ୍ୟତାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଏବଂ ଯେତେବେଳେ ପଥର ଦେହରେ ବା ପଥର କାନ୍ଥରେ ସେମାନେ ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କଲେ, ଏ କଥା ମଧ୍ୟ ପୃଥିବୀର ଅନ୍ୟ ରାଷ୍ଟ୍ରମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିଥିଲା, ଯାହା ଫଳରେ କି ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏସବୁକୁ ଶିଳାଲିପି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଶିଳାରେ ଲେଖାଯାଇଥିବାରୁ ଏହାକୁ ଶିଳାଲିପି ମଧ୍ୟ କୁହାଗଲା, ଯାହାକୁ ଷ୍ଟୋନ୍ ଇନସ୍କ୍ରିପସନ ବୋଲି କୁହାଯାଏ। କିନ୍ତୁ ମିଶରୀୟ ମାନେ ଥିଲେ ପ୍ରଥମ ଅଧିବାସୀ, ପ୍ରଥମ ନାଗରିକ, ଯେଉଁମାନେ କି ଲେଖିବା ପ୍ରଣାଳୀ ଯଦିବା ପଥର କାନ୍ଥରେ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ, ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସେମାନେ କାଗଜରେ ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଏବଂ ଇଙ୍କ ବା ସ୍ୟାହିର ବ୍ୟବହାର ଜାଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଏବଂ କଲମର ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର ଜାଣିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲେ। ତାହେଲେ ଲେଖିବା ପାଇଁ କଲମ ଦରକାର, କାଗଜ ଦରକାର, କାଳି ବି ଆବଶ୍ୟକ। ଏହି ସମୟରେ ସେଇ ନୀଳ ନଦୀ ଉପତ୍ୟକାରେ ପାପିରସ୍ ନାମରେ ଗୋଟିଏ ଉଦ୍ଭିଦର ପତ୍ରକୁ ସେମାନେ ସଂଗ୍ରହ କରି ତାକୁ ଅଠା ସାହାଯ୍ୟରେ, ପ୍ରାକୃତିକ ଅଠା ସାହାଯ୍ୟରେ ତାକୁ ଯୋଡ଼ି 20 ଫୁଟ ଲମ୍ବା ତାକୁ କରି ସେଥିରେ ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କଲେ। ଲେଖିଲେ କେମିତି ନା, ସେ ସମୟରେ ସେ ନୀଳ ନଦୀ କୂଳରୁ ବା ଉପତ୍ୟକାରୁ ଏକ ପ୍ରକାରର କାଠି, ଏକ ପ୍ରକାରର କାଠି ସଂଗ୍ରହ କରିଥିଲେ, ଯୋଉ କାଠିକୁ ଗୋଜିଆ କରି ଏବଂ ସିଧା କରି ତାକୁ କଲମ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କଲେ। କାଳି ଆସିବ କୋଉଠୁ? ସେଭଳି ଏକ ଅଠାଯୁକ୍ତ ଉଦ୍ଭିଦ ମଧ୍ୟ ସେ ନୀଳ ନଦୀ ଉପତ୍ୟକାରୁ ସେମାନେ ସଂଗ୍ରହ କରିଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଚିନା ମାଟି ପାତ୍ରରେ ତାକୁ ରଖିଥିଲେ। ସେଥିରେ ଯୋଉ ଗୃହରେ ବ୍ୟବହାର ହେଉଥିବା ଏବଂ ଅଗ୍ନିରୁ ସଂଗ୍ରହ କରାଯାଉଥିବା ଯୋଉ କଳା, ସେ ଅଠାରେ ମିଶେଇ ତାକୁ କାଳି ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ ଏବଂ ସେଇ ଗୋଜିଆ କାଠି ସାହାଯ୍ୟରେ କାଳିକୁ ନେଇ ପାପିରସ୍ ନାମକ ସେହି ଲମ୍ବା ଲମ୍ବା ପତ୍ରରେ ସେମାନେ ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କଲେ, ଯୋଉ ପାପିରସ୍ର ନାମରୁ ପେପର ଆନିତ ହୋଇଛି। ବହୁ ବର୍ଷ ପରେ ପେପର ଉଦ୍ଭାବନ ହେଇଛି, କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ପାପିରସ୍ ପତ୍ରରେ ଲେଖା ହଉଥିଲା। କୋଉ ଦେଶରେ କୋଉ ପ୍ରକାର ପ୍ରଣାଳୀ ଥିଲା? ଭାରତ ବର୍ଷରେ ଭୋଜପତ୍ରରେ ଲେଖା ହଉଥିଲା, ତାଳପତ୍ରରେ ଲେଖାଯାଉଥିଲା, ତମ୍ବା ପତ୍ରରେ ଲେଖାଯାଉଥିଲା, ପାହାଡର କାନ୍ଥିରେ ଲେଖାଯାଉଥିଲା। ତେଣୁ ସେମିତି ବିଭିନ୍ନ ଦେଶରେ ଏ ଯୋଉ ଲେଖନ ପ୍ରଣାଳୀ
विभिन्न प्रकरण थिला किंतु ए सबुर अयमारंभ से मिस्र सभ्यतार भी आरंभ होइतिला बा इजिप्टी सिविलाइजेशन भी आरंभ होइतिला। परवर्ती पर्याय रे जेतेबेले कागज कलम काली ए सब गुड़िक जेतेबेले आरंभ हला बा प्रयोग हला मिस्र रु सही समय रे मिस्र अधिवासी माने बा प्राचीन मिस्रीय अधिवासी माने से माने साहित्य क्षेत्र रे से माने बहुत अग्रणी थिले। एही समय रे से माने तांको भितरे ज्योतिष शास्त्रविद धातु विज्ञानविद बयन शिल्पविद धातु निर्माणविद एभଳି अनेक व्यक्ति समानक मध्यरे देखा जायतिला एवं से दिगरे से माने अनेक ग्रंथ मध्य रचना करथिले जदि बा पेपर बा कागजर उद्भावन नथिला छापाकलर उद्भावन हेइ नथिला तथापि मध्य सेमानंकर कलाकृति को सेमानंकर ज्ञान कौशल को सेमाने एही प्राकृतिक उपाय रे लेखिबा आरंभ करथिले। तत्सहित सेमानंकर भ्रमण कहानी साहसिकता कार्यावली नौ भ्रमण क्षुद्र क्षुद्र गल्प रोमांचकर कहानी धर्मीय शास्त्र ये सब अनेक साहित्य सृष्टिकारी सूत्रधर मध्य सेमाने थिले जो माने कि से समय रे अनेक पुस्तक रचना करथिले जो सब गद्य साहित्य मध्य थिला सिनुहर कहानी दुई भ्रातांक कहानी बाग्नी कुशकर कहानी अनुपु ओ बिटुंक कहानी विध्वस्त जहाजर नाविकर कहानी भाग्यहीन राजकुमार कहानी ए भली अनेक कहानी गद्य आकार रे सेमाने प्रकाश करथिले। से भली धार्मिक पुस्तक मध्य मृतर पुस्तक प्रवेश पथर पुस्तक वितस्पुह मनीष ओ तार आत्मा मध्य कथोपकथन पिरामिड पाठ्य और सभाधारा पाठ्य ये अनेक धर्मग्रंथ मध्य से रचना करथिले। तत्सहित आक्टानंकर रचित जो सूर्य स्तुति एक धर्मीय पुस्तक से रचना कर ता अर्थ मिशरीय माने लिखन प्रणाली आरंभ करने सहित समानंकर पुस्तक मध्य लेखा आरंभ कले। पुस्तक अर्थ वर्तमान भली से पुस्तक नथिला कही जे पेपर बहु वर्ष पर उद्भावन होईछि बा आविष्कार करा जायतिला बे उद्भावन करा जायतिला तेणु एहा पूर्वरु से माने प्राकृतिक उपाय सब ग्रंथ गुड़िक लेखुतिले। मिस्र रे ए जो सब गल्प गुड़िक धर्मीय शास्त्र गुड़िक सब लेखा जायतिला ए सब गुड़िक से पापिरस नामक पत्र रे लेखा जायतिला एवं ताकू गुड़ेकी ताकू रोल भली गुड़ेकी ताकू दीर्घ दिन संरक्षित भाव में रखिया पाइबा संरक्षण करिबा पे समाने माटी पात्र आश्रय होतिले ताकू गुड़े गोटे माटी पात्र रे दीर्घ दिन धरि रखा जाउथिले। से भली सेही मिस्र सभ्यता समय रे दिन पंजिका बा वर्ष पंजिका बा कैलेंडर से माने मध्य आरंभ करथिले से गुडिक मध्य एई माध्यम रे लेखा जायतिला। से माने वर्ष को 12 मास 360 दिन रे विभक्त करथिले दिन को 24 घंटा एवं 12 बार 24 घंटा बा दिन राति 12 बार 24 घंटा बोली से मानकठु मध्य आरंभ होइतिला। गणित और ज्यामिति रे मध्य से माने पारदर्शिता हासिल करथिले। चिकित्सा विज्ञान रे मध्य पारदर्शिता हासिल करथिले। कला स्थापत्य सेमानकर मध्य अनवद्य सृष्टि थिला अर्थात सेमानकर जो बृहत पिरामिड ताहा कलाकृतिर प्रमाण देथिला। एही परि भावरे सेतेबेले जहा सब रचना करा जायतिला जो जो ग्रंथ सब रचना करा जायतिला से सब गुड़िक एक पापिरस पत्र रे लेखा जायतिला एवं ताकू संरक्षण भाव रे माटी रखिया पाई माटी पात्र रो आश्रय निया जायतिला। से माटी पात्र रे से माने दीर्घ दिन धरी से सब कलाकृति को से माने बा से सब प्रकाशन को समान संरक्षण अवस्था रे रखितिले। से समय रे मध्य हेरोडोटस बा थुसिडाइडिस जो माने थिले इतिहास रो जनक सेमानंकर मध्य इतिहास यही प्रकार रे लेखा जायतिला। अर्थात हेरोडोटस जे कि एक युद्धर कहानी को से वर्णना करथिले अर्थात जे कि थिले इतिहास रो जनक से सामरिस युद्ध को 479 ख्रीष्ट पूर्व रे
से जो युद्ध होइतिला से युद्ध को से निजे देखिथिले तार से निजे द्रष्टा थिले एवं से कहानी को प्रथमे से लेखिबा आरंभ कले जहा थिला प्रथम ऐतिहासिक ग्रंथ से भली इतिहास लिखिले तांकर मध्य ए समय रे जो स्पार्टा और एथेंस भितरे जो पेलोपोनेसिय युद्ध होइतिला से घटनावली को से मध्य लिखिबा आरंभ कले तेबे थुसिडाइडिस आ हेरोडोटसंकर सेमानंकर एही दुईटी कहानी थिला प्रथम ऐतिहासिक ग्रंथ जदिबा हेरोडोटस एवं थुसिडाइसिंकर लेखन प्रणाली रे भिन्नता थिला थुसिडाइडिस लिखन प्रणाली गोटे वैज्ञानिक मत उपर आधारित थिला बेले हेरोडोटसंकर गोटे गद्य उपर आधारित थिला सेमानंकर लिखन प्रणाली रे जदिबा भिन्नता देखा देइथिला आमे से दिग को जीवानी किंतु आमे जानिबा को पड़िबो जे केमिति प्रकाशन रो सृष्टि हैला प्रकाशन केमिति आरंभ होला को स्थान आरंभ होला केबे आरंभ होला यार उद्योक्ता माने सब की से थिले जो माने कि ए सबुर प्रयोजन आरंभ करथिले तेबे इतिहास रचना करा जायतिला तापर पर साहित्य रचना करा जायतिला दर्शन शास्त्र रचना करा जायतिला एई परि भाबरे आस्ते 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 युगर किछि किछि परिवर्तन होइतिला एवं लेखा लेखन प्रणाली रे मध्य परिवर्तन हैला समस्ते सेतिरे अभ्यस्त हैला परे लेखा लेखि कार्यक्रम हैला सिना किंतु कागजर उद्भावन हे पारि नथिला कि मुद्रण यंत्र आविष्कार मध्य हे पारि नथिला जेते बेले नवजागरण हला बा पाश्चात्य जगत बा यूरोप रे जेते बेले नवजागरण आरंभ हला नवजागरण समय रे जेते बेले प्राचीन साहित्य प्राचीन दर्शन रो पुनरुत्थान हला जहा कि प्राकृतिक प्रणाली रे लिखा जायतिला एवं अंधकार युग बा मध्य युग जो अंधकार युग नाम रे नामित होइतिला सेते बेले तार रहस्य को के बुझी पारि नथिले ताकू कहीं गुरुत्व दे नथिले से गुडी को ग्रंथागार रे बा से गुडी को स्वतंत्र भाव रे पतित अवस्था रे रहितिला किंतु परे परे अनेक महामनीषी मानक द्वारा जेते बेले नवजागरण हला ज्ञान रो पुनर्जागरण हला सेते बेले जाई से साहित्य रो पुनरुत्थान हला एवं लेखिबा आरंभ हला लेखा हलो केमिति लिखन प्रणाली तो लथिला तेबे मिशरीय माने जो इतिहास लेखन प्रणाली जाको हिस्टोग्राफी बोली कहा जाए बा हेरोडोटस थिले जो इतिहास रो जनक मिशरीय माने थिले लिखन प्रणाली रो जनक जाको इतिहास लेखन प्रणाली बोली कहा जाए तार जनक थिले मिशरीय माने तेबे फेरों दरबार रे थिबा ऐतिहासिक माने तांको सहित दिग्विजय बेले यात्रा करुथिले एवं सेमानक कृतित्व को सेमाने लिपिबद्ध करुथिले सेही नील नदी कूलरू मिलिथिबा जो रोसेटा पत्थर यार होउची गोटे ज्वलंत निदर्शन एथिरे जहा सब लेखा जायतिला से फारोंकर दिग्विजय विषय सब एथिरे लेखा जायतिला जहा कि अद्यावधि रहिछि ब्रिटिश संग्रहालय रे तबे एहाकू ए रोसेटा पत्थर रे कोन लेखा जायछि ए कथा को प्रथमे पढ़िथिले के से बा अध्ययन करिथिले फ्रांस रो भाषातत्वविद काम्पोलियन से मिशरीय सभ्यता पर प्रथमे अनेक तथ्य लोकलोचन गाणिथिले विभिन्न राजवंशर फारंक संपर्क रे से समय लिपिबद्ध इतिहास को मध्य से प्रथमे लोकलोचन को आनिबा पई चेष्टा करिथिले तेणु इतिहास लेखन प्रणाली रो अयमारंभ जे मिशरीय मानक पाखुर होइथिला एहा निसंदेह रे कहा जाय पारे जहा कि सेही भाषातत्वविद स्पष्ट रूपे से प्रकाश करथिले एही नवजागरण समय रे जेते बेले मुद्रण यंत्र आविष्कार हला कि आविष्कार कले ना मुद्रण यंत्र को आविष्कार करथिले जॉन गुटेनबर्ग जेते बेले जॉन गुटेनबर्ग मुद्रण यंत्र आविष्कार कले केबे ना 1454 ख्रीष्टाब्द रे से मुद्रण यंत्र आविष्कार कले एवं यहा थिला सर्वप्रथम मुद्रण यंत्र किंतु प्रथमे से टाइप मशीन आरंभ कर बाहर करथिले उद्भावन करथिले तापरे ताको लक्ष्य करी से मुद्रण यंत्र आविष्कार कले मुद्रण यंत्र आविष्कार हेबा फल रे ज्ञानर प्रसार हैला
एवं ए प्रसार क्षेत्र रे ए मुद्रण यंत्र गोटे विशिष्ट भूमिका ग्रहण कला। मुद्रण यंत्र आविष्कार हेबा फल रे ज्ञानर सदुपयोग हैला। यहा द्वारा बहुल भाव रे विभिन्न स्थान रे पुस्तक गुड़िक छपा हवा सहित यार मूल्य ह्रास पाइला। समस्तଙ୍କ पाखरे अति सहजरे मध्य उपनीत हे पारिला, जहा द्वारा कि प्रत्येक वर्गर लोक माने सब पुस्तक को किनिबा पई आग्रह प्रकाश कले, किनिबा पई सक्षम हेले एवं सर्वत्र ज्ञानर प्रकाश हैला। यहा द्वारा गोटे निर्दिष्ट गोष्ठीर जो एकचाटिया कारबार चलीथिला सेथिरे प्रतिबंधक मध्य आसिला। तेबे गुटेनबर्गंकर 1454 मसीह रे एही छापाकल को देखी बा मुद्रण यंत्र को देखी सेई 1477 ख्रीष्टाब्द रे विलियम टक्टन नामक जने इंग्रेज व्यक्ति से मध्य एक उन्नत मानर मुद्रण यंत्र आविष्कार कले, जहा थिला गोटे जुगांतकारी परिवर्तन। तापरे परे ए सब मुद्रण यंत्र गुड़िक बहुल भाव रे तैयारी हैला एवं क्रमशः 1500 ख्रीष्टाब्द बेलू देखा जे समग्र यूरोप महादेश रे इटाली हो, फ्रांस हो, बेल्जियम हो, ये भली यूरोप महादेशर 40 गोटी राष्ट्र रे मुद्रण यंत्र संपूर्ण रूपे प्रतिष्ठा लाभ करी सारिथिला। यह सहित जो नूतन चिंताधारा नूतन विज्ञान रे सेमाने उद्बोध हेबा द्वारा ये जो मुद्रण यंत्र रे मध्य परिवर्तन हैला। खूब कम समय रे अधिक पुस्तक छापा हवार व्यवस्था सेथिरे रहिला, जा फल रे कि एही ज्ञान कौशल बेबीवाला, जहा द्वारा कि आज समग्र पृथ्वी रे मुद्रण यंत्र बा छापा कलर बा प्रिंटिंग मशीन रो आउ अभाव नहीं। तेणु जॉन गुटेनबर्ग थिले एही प्रिंटिंग प्रेस रो बा प्रिंटिंग मशीन रो से थिले उद्योक्ता एवं से प्रथमे तांकर दुईटी ग्रंथ से एही प्रेस रे बा एही छापा कल रे बा मुद्रण यंत्र रे से प्रथमे तांकर प्रकाशन आरंभ करथिले। शिक्षा क्षेत्र रे हमें समस्त जानी जे शिक्षा क्षेत्र रे ग्रीस एवं लैटिन एमाने विश्व रे अग्रणी भूमिका ग्रहण करथिले। सेते बेले जो अंधकार युग थिला मध्य युग, सेते बेले साहित्य और दर्शन रो कोनोसी चर्चा नथिला। साहित्य दर्शन कहिले केही किछि जानि पारु नथिले। ए सबरो अवसान हेतिला एही मध्य युग समय रे एवं मध्य युग परे जो नवजागरण हेतिला मध्य युग रे ए समय जो साहित्य रो उत्थान हेतिला, दर्शन शास्त्र रो उत्थान हेतिला, जहा फल रे अनेक व्यक्ति मानकर बा अनेक बुद्धिजीवी मानकर अनेक ज्ञानी मानकर बौद्धिक ज्ञानर विकास हेतिला, जहा द्वारा कि अनेक इतिहास अनेक साहित्य दर्शन शास्त्र चिकित्सा विज्ञान उपरे बहु ग्रंथ रचना करा जायतिला। सेही मध्यवर्ती युग रे मार्टिन लूथर जे कि बाइबल को अध्ययन करी गभीर भाव रे अध्ययन करी न्यू टेस्टामेंट एवं ओल्ड टेस्टामेंट विषय रे से अध्ययन करथिले एवं से लिखिथिले मध्य धर्मशास्त्र मध्य रचना करथिले। जेते बेले प्रकाशन पई यांत्रिक ज्ञान कौशल रो उद्भावन होई सारिथिला। तेबे जॉन गुटेनबर्ग जेते बेले एही मुद्रण यंत्र आविष्कार करी चलिले आरंभ करथिले, ताहा ही थिला विश्व मानव जगत को एक विराट अवदान, जहा कि आज पर्यंत तांकर सही मुद्रण यंत्र कार्य कौशल आज पर्यंत मध्य परिलक्षित हुए। ताको आधार करी आज वैज्ञानिक माने प्रिंटिंग प्रेस रे आज आहुरी गभीर अनुध्यान करी अल्प समय मध्य अधिक केमिति छापा है पारिबो से व्यवस्था करा जाय सारिछि। हेले से समय रे बा नवजागरण परे परे जो सब विद्वान व्यक्ति माने जो सब महामनीषी माने जन्म ग्रहण करथिले एवं जो सब पुस्तक से माने
ଲେଖିବା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ବା ପ୍ରକାଶନ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ସେଇମାନଙ୍କର ବିଷୟରେ ଆମେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା। କାହିଁକିନା ମାର୍କୋପୋଲୋ ଥିଲେ ଯିଏକି ଭ୍ରମଣକାରୀ, ସ୍ଥଳ ଭାଗରେ ସେ ଭ୍ରମଣ କରିଥିଲେ। ଜଳ ଭାଗରେ ଯେତେବେଳେ କଲମ୍ବସ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ଜଳଯାତ୍ରା, ସେ ସମୟରେ ମାର୍କୋପୋଲୋ ସ୍ଥଳ ଭାଗରେ ମଧ୍ୟ ଯାତ୍ରା କରିଥିଲେ। ଭୂମଧ୍ୟ ସାଗର ମଧ୍ୟ ଦେଇ ଅନେକ ସ୍ଥଳ ଭାଗରେ ସେ ଉପନୀତ ହେଇଥିଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥଳ ଭାଗର କଥାକୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥଳ ଭାଗର ପରିବେଶକୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥଳ ଭାଗର ଜଳବାୟୁକୁ, ସେମାନଙ୍କର ସାହିତ୍ୟ ସଂସ୍କୃତିକୁ ମାର୍କୋପୋଲୋ ଅନୁଧ୍ୟାନ କରି ତାଙ୍କର ଭ୍ରମଣ ବୃତ୍ତାନ୍ତ ସେ ଲେଖିଥିଲେ। ଯୋଉ ଭ୍ରମଣ ବୃତ୍ତାନ୍ତକୁ ଆଧାର କରି ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଲୋକମାନେ ଜାଣିପାରିଲେ ଦେଶ ବିଦେଶର ଜଳବାୟୁ, ପରିବେଶ, ସେମାନଙ୍କର ଚାଲିଚଳନ, ସଭ୍ୟତା, ସମାଜ, ପରମ୍ପରା, ଐତିହ୍ୟ ବିଷୟରେ ମାର୍କୋପୋଲୋଙ୍କର ଭ୍ରମଣ ବୃତ୍ତାନ୍ତରୁ ସମସ୍ତେ ସବୁ କିଛି ଜାଣିପାରିଥିଲେ। ତେବେ ଏହି ସମୟରେ ଯେଉଁ ଯେଉଁ ସବୁ ବୈଜ୍ଞାନିକ ମାନଙ୍କର ଉଦ୍ଭାବନ ହେଇଥିଲା ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ଥିଲେ ଫ୍ରାନ୍ସିସ୍ ବେକନ ଥିଲେ, ନିକୋଲାସ୍ କୋପରନିକସ୍ ଥିଲେ, ଜନ୍ କେପଲର ଥିଲେ, ଗ୍ୟାଲିଲିଓ ଥିଲେ, ସାର୍ ଆଇଜାକ୍ ନ୍ୟୁଟନ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନରେ ମଧ୍ୟ ହାର୍ଭେ ରହିଥିଲେ। ରସାୟନ ବିଜ୍ଞାନରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ବୈଜ୍ଞାନିକ ମାନଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେଇଥିଲା। ଭେଲାସିସ୍, ୱିଲିୟମ ହାର୍ଭେ, ପିରେ ଫାଉଚାନ୍ଦ ଦୃଷ୍ଟି ବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ମଧ୍ୟ ସେତେବେଳେ ଦେଖା ଦେଇଥିଲେ। ବୈଦ୍ୟୁତିକ ଉଦ୍ଭାବନ ମଧ୍ୟ ହେଇଥିଲା। ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ଉଦ୍ଭାବନ କରାଯାଇଥିଲା। ଏହିପରି ଭାବରେ ଅନେକ ପ୍ରକାରର ଜ୍ଞାନ କୌଶଳର ଯୋଉ ଉଦ୍ଭାବନ ହେଇଥିଲା ଯାହାକୁ କି ବୈଜ୍ଞାନିକ ବିପ୍ଳବ ବୋଲି କୁହାଗଲା। ତେବେ ଏସବୁ ପ୍ରକାଶନ ମାଧ୍ୟମରେ ଯେତେବେଳେ ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ରର ଆବିଷ୍କାର ହେଲା, ପ୍ରକାଶନ ସ୍ଥାନ ପାଇଲା, ସେତେବେଳେ ଯାଇ ଗୋଟେ ବିଜ୍ଞାନର ବିପ୍ଳବ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା। ଆମେ ଗଲା କ୍ଲାସ ମାନଙ୍କରେ ପଢିଥିଲେ ବାଣିଜ୍ୟ ବିପ୍ଳବ, ଶିଳ୍ପ ବିପ୍ଳବ ଏବଂ ଗୌରବମୟ ବିପ୍ଳବ, ଫରାସୀ ରାଷ୍ଟ୍ର ବିପ୍ଳବ। ଇଏ ପୁଣି କଣ ଗୋଟିଏ ବୈଜ୍ଞାନିକ ବିପ୍ଳବ? ନା ବୈଜ୍ଞାନିକ ବିପ୍ଳବ ହେଲା ପ୍ରାକୃତିକ ବିଶ୍ୱ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଏକ ନୂତନ ଚିନ୍ତାଧାରା ଏବଂ ଏହା ହେଉଛି ଅତ୍ୟନ୍ତ ଯତ୍ନଶୀଳ ନିରୀକ୍ଷଣ ଓ ବିଶ୍ୱାସ ଗୁଡ଼ିକ ଗ୍ରହଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ଜାଣିବାର ଇଚ୍ଛା ଉପରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ। ଏହିପରି ଭାବରେ ଆବିଷ୍କାର ଓ ପରିସ୍ଥିତିର ମିଶ୍ରଣରୁ ଉତ୍ପତ୍ତି ଲାଭ କରିଥିଲା ବୈଜ୍ଞାନିକ ବିପ୍ଳବ। ତେବେ ବୈଜ୍ଞାନିକ ବିପ୍ଳବ ଥିଲା ପ୍ରାକୃତିକ ବିଶ୍ୱ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଏକ ନୂତନ ଚିନ୍ତାଧାରା ବା ଏକ ନବ ପରିକଳ୍ପନା। ଏହି ବୌଦ୍ଧିକ କ୍ଷେତ୍ରରେ ବା ବିଜ୍ଞାନର ଯୋଉ ପ୍ରଭାବ ହେଲା, ଏହା ଦ୍ୱାରା ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା ହେଲା। ଅର୍ଥାତ୍ ପୋଲାଣ୍ଡର ଯୋଉ ଜ୍ୟୋତିର୍ବିଜ୍ଞାନୀ କୋପରନିକସ୍ ଯେତେବେଳେ ଆମର ପୂର୍ବ ପରମ୍ପରାକୁ ଅର୍ଥାତ୍ ପୃଥିବୀ ସ୍ଥିର, ସୂର୍ଯ୍ୟ ତାର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଘୂର୍ଣ୍ଣନ କରୁଛି ବୋଲି ଯୋଉ ବିଶ୍ୱାସ ଥିଲା ତାକୁ ଭୁଲ ବୋଲି ପ୍ରମାଣିତ କରି ପ୍ରଥମେ କୋପରନିକସ୍ ଏକ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କଲେ ଯାହାର ନାମ ହେଉଛି ଦି ରିଭଲ୍ୟୁସନ ଅଫ ହେଭେନଲି ଆର୍ଥ। ଏଥିରେ ସେ ପ୍ରମାଣ କରିଦେଲେ ଯେ ସୂର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ସ୍ଥିର, ପୃଥିବୀ ଭଳି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟ ଚାରିପଟେ ଘୁରି ବୁଲୁଛନ୍ତି। ଖାଲି ପୃଥିବୀ ବୁଲୁନି, ଅନ୍ୟାନ୍ୟ ଗ୍ରହ ବି ଅଛି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ଚାରିପଟେ ଘୂର୍ଣ୍ଣୟମାନ ଅବସ୍ଥାରେ ରହିଛନ୍ତି। ଏହିପରି ଭାବରେ ତାଙ୍କର ପୁସ୍ତକକୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ଏବଂ ତାହା ଲୋକଲୋଚନକୁ ଆସିପାରିଲା, ସମସ୍ତେ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ପୂର୍ବରୁ ଯୋଉ ବିଶ୍ୱାସ ଥିଲା ତାହା ଥିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲ। ସେହିପରି ଭାବରେ ବେକନ ଏବଂ ଗ୍ୟାଲିଲିଓ ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଶାଶ୍ୱତ ଏବଂ ଧର୍ମଯୁଗୀୟ ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ସେ ବିଭିନ୍ନ ଭାଷାରେ ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଅନ୍ ଡିସ୍କୋର୍ସ ଅନ୍ ଦି ମେଥଡ ଅଫ୍ ଦି ମେଥଡ, ଏଥିରେ ମଧ୍ୟ ଡେକାର୍ଟେ ତାଙ୍କର ସଂଶୟବାଦ ଏବଂ ଚରମବାଦକୁ ସେ ଦର୍ଶାଇଛନ୍ତି। ଏଠାରେ ସେ ନିଜର ସ୍ଥିତି ଉପରେ ସନ୍ଦେହୀନ ଏବଂ ଏଥିରେ ସେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି ଯେ ଆଇ ଥିଙ୍କ ଦେୟାରଫର ଆଇ ଆମ୍, ଅର୍ଥାତ୍ ସେ ମଧ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସ୍ଥିତି
ଓ ବସ୍ତୁବାଦୀ ପୃଥିବୀର ସ୍ଥିତି ସମ୍ପର୍କରେ ସେ ପ୍ରମାଣ ଖୋଜିଛନ୍ତି। ତେଣୁ ଅନେକ ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ ସେମାନଙ୍କର ଶହ ଗ୍ରନ୍ଥ ଯୋଉ ରଚନା କରିଛନ୍ତି, ଶହ ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ର ଯୋଉ ରଚନା କରିଛନ୍ତି, ଏହା କେବଳ ସେହି ପ୍ରାକୃତିକ ଉପାୟରେ ତାହା ଯଦି ବା ପ୍ରାଥମିକ ପର୍ଯ୍ୟାୟ କରାଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏଗୁଡିକ ସବୁ ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଛାପା ଯାଇଥିଲା ବା ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଏସବୁ ଗୁଡିକ ସମ୍ଭବ ହେଇଥିଲା। ଯଦି ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ରର ଆବିଷ୍କାର ହେଇପାରିନଥାନ୍ତା, ଯଦି ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ର ଆବିଷ୍କାର ପରେ ହେଇଥାନ୍ତା, ହୁଏତ ଏସବୁର ପ୍ରଣାଳୀ ପରେ ହେଇଥାନ୍ତା ବା ଏସବୁର ପ୍ରକାଶନ ଆହୁରି ପରେ ମଧ୍ୟ ଛପା ଯାଇଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତବାସୀଙ୍କର ସେହି ମଧ୍ୟ ଯୁଗରେ ଯୋଉ ଜ୍ଞାନ କୌଶଳର ପ୍ରଭାବ, ଯୋଉ ଜ୍ଞାନ କୌଶଳର ଯୋଉ ବିସ୍ତାର ହେଇଥିଲା, ସେଥିରେ ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ, ଅନେକ ପୁସ୍ତକ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ବିଭାଗରେ ପ୍ରକାଶନ ପାଇଁ ଉପଲବ୍ଧ ହେଇଥିଲା। ତେବେ ଏ ସମୟରେ ଏହି ମଧ୍ୟ ଯୁଗରେ ବା ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତରେ ଫ୍ରାନ୍ସିସ୍ ବେକନ, ଯିଏ ଥିଲେ ଆଧୁନିକ ବିଜ୍ଞାନର ଜନକ, ଫ୍ରାନ୍ସିସ୍ ବେକନକୁ ଆଧୁନିକ ବିଜ୍ଞାନର ଜନକ ବୋଲି କୁହାଯାଏ। ସେ ତାଙ୍କର ଅନେକ କଥାକୁ ସେ ପ୍ରତିପାଦନ କରିଥିଲେ ଏବଂ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସେ ସୁଯୋଗ ପାଇଥିଲେ, ଯେହେତୁ ସେତେବେଳକୁ ପ୍ରକାଶନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଥିଲା। ଦି ରିଭଲ୍ୟୁସନ ଅଫ ଦି ହେଭେନଲି ରକ୍ସ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଥିଲେ ଅନ୍ତରିକ୍ଷ ଶାସକ ମାନଙ୍କର ପରିଭ୍ରମଣ ସମ୍ବନ୍ଧରେ, ଏବଂ କୋପରନିକସ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ମୂଲ୍ୟବାନ ଗ୍ରନ୍ଥ ମଧ୍ୟ ସେ ରଚନା କରିଥିଲେ। ସେଭଳି ଜନ୍ କେପ୍ଲର ଜଣେ ଥିଲେ, ଯୋଉ ଜନ୍ କେପ୍ଲର ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଇନଫିନିଟାକ ଅର୍ବିଟ ଅର୍ଥାତ ପ୍ରଦକ୍ଷିଣ ନ କରି ଅଣ୍ଡାକାର ପଥ ବିଷୟରେ ସେ ମଧ୍ୟ ସୂଚନା ଦେଇଥିଲେ। ଗାଲିଲିଓ, ଯେ କି ପେଣ୍ଡୁଲମ ତତ୍ତ୍ୱ, ଯାହାକୁ ପେଣ୍ଡୁଲମ ତତ୍ତ୍ୱ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯୋଉଥିରୁ ଆମର ଘଣ୍ଟା ଉଦ୍ଭାବନ କରାଯାଇଥିଲା, ସେ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାଶନ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ, ଯାହାକୁ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢି ମାନେ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ଗାଲିଲିଓଙ୍କର ତାହା ଥିଲା ଗୋଟିଏ ମୁଖ୍ୟ ଅବଦାନ, ଏବଂ ସେ ମଧ୍ୟ କୋପରନିକସଙ୍କର ସେ ଥିଓରିକୁ, ସେ କୌଶଳକୁ ମଧ୍ୟ ସେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୋଇଥିଲେ। ସେହିପରି ସାର୍ ଆଇଜାକ୍ ନ୍ୟୁଟନ, ଯିଏ କି ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଶକ୍ତି ବିଷୟରେ ବା ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଶକ୍ତି ବିଷୟରେ ସେ ପ୍ରଥମେ ଆଲୋକପାତ କରିଥିଲେ, ଏବଂ 1686 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ସେ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ଏକ ପୁସ୍ତକ ଯାହାର ନାମ ଥିଲା ମ୍ୟାଥମେଟିକାଲ ପ୍ରିନ୍ସିପଲ ଅଫ ନ୍ୟାଚୁରାଲ ଫିଲୋସଫି। ତେଣୁ ଏ ଗ୍ରନ୍ଥକୁ ସେ ପ୍ରଥମେ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ, ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ତାଙ୍କର ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଶକ୍ତି ବିଷୟରେ ବା ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ନୀତି ଉପରେ ଆଧାରିତ ଆଉ ଏକ ପୁସ୍ତକ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ, ଯୋଉ ପୁସ୍ତକର ନାଁ ହେଲା ପ୍ରିନ୍ସିପିଆ। ତେବେ ସାର୍ ଆଇଜାକ୍ ନ୍ୟୁଟନଙ୍କର ଏହି ଦୁଇଟି ଅତି ଅମୂଲ୍ୟ ପୁସ୍ତକ ବା ଅତି ଅମୂଲ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ ଥିଲା। ତାଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ପ୍ରିନ୍ସିପିଆ ପୁସ୍ତକଟି ସମଗ୍ର ମାନବ ଜାତି ପାଇଁ ଏକ ଉପାଦେୟ ପୁସ୍ତକ ଭାବରେ ଗ୍ରହଣ ହୋଇପାରିଛି। ତାଙ୍କର ଆଲୋକ ବିଶ୍ଳେଷଣ ତଥ୍ୟ ବା ଥିଓରି ଅଫ ସ୍ପେକ୍ଟ୍ରମ, ସେଇଟା ମଧ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଆଦରଣୀୟ ବା ଗ୍ରହଣୀୟ ମଧ୍ୟ ହୋଇପାରିଛି। ସେଭଳି ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନରେ, ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସ, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ସେମାନେ ଅହରହ ଗବେଷଣା କରି ଯେଉଁ ସ୍ଥଳରେ ସେ ଉପନୀତ ହେଇଥିଲେ, ସେ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଅନେକ ପୁସ୍ତକ ସବୁ ରଚନା କରିଥିଲେ, ଯାହାକି ଲୋକଲୋଚନକୁ ସହଜରେ ଆସିପାରିଥିଲା। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମୁଖ୍ୟ ଥିଲେ କି ସେ ନା ୱିଲିୟମ ହାର୍ଭେ, ଯିଏକି 1578 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ସେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ, ଏବଂ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନରେ ସେ ଦୀର୍ଘ ଦିନ ଅଧ୍ୟୟନ କଲା ପରେ ଜଣେ ଚିକିତ୍ସକ ଭାବରେ ବା ଜଣେ ଫିଜିସିଆନ ଭାବରେ ସେ ନିଜକୁ ପରିଚିତ କରିଥିଲେ। ଏବଂ 1628 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ଅମୂଲ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନ ଉପରେ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା, ଯାହା ଥିଲା ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ଶରୀରରେ ହୃଦୟର ଗତି
ଓ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ସମ୍ପର୍କରେ on the motion of the heart and blood in living beings। ଯଦି ବା ତାହା ଅନ୍ୟ ଭାଷାରେ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା, ଇଂରାଜୀ ଭାଷାରେ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା, ତେବେ ସେ ଥିଲେ ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି ଯେ କି ଉପଯୁକ୍ତ ପ୍ରମାଣ ମାଧ୍ୟମରେ ଶରୀରର ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ବିଷୟରେ ଏକ ନିରାଟ ସତ୍ୟ କଥାକୁ ସେ ଉପସ୍ଥାପନ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇଥିଲେ। ତାଙ୍କର ନାଁ ହେଲା ୱିଲିୟମ ହାର୍ଭେ। ତାଙ୍କର ପୁସ୍ତକର ନାଁ ହେଲା ଅନ୍ ଦି ମୋଶନ ଅଫ୍ ଦି ହାର୍ଟ ଆଣ୍ଡ ବ୍ଲଡ ଇନ୍ ଲିଭିଂ ବିଙ୍ଗସ୍। ଏହା ବ୍ୟତୀତ ତାଙ୍କର ଆଉ ଏକ ପୁସ୍ତକଟି ହେଲା ଦି ହ୍ୟୁମାନି କର୍ସାନେଟ ଫାବ୍ରିକା। ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସର ଗ୍ରନ୍ଥ ଗୁଡ଼ିକ, ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସର ସବୁ ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ। ତାଙ୍କର ଆଉ ଏକ ପୁସ୍ତକ ହେଲା ଜର୍ଣ୍ଣି ଟୁ ଡାଇଭର୍ସ ପ୍ଲେସେସ୍। ତେବେ ଏସବୁ ଗୁଡ଼ିକ ଇଂରାଜୀରେ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏହାକୁ ଅନୁବାଦ କରାଯାଇ ବିଶ୍ୱର ସମସ୍ତ ରାଷ୍ଟ୍ରର ଅଧିବାସୀ ମାନେ ସେମାନଙ୍କର ଭାଷାରେ ତାକୁ ଭାଷାନ୍ତର କରି ସମାଜରେ ଅତି ଆଦରଣୀୟ ବା ଗ୍ରହଣୀୟ ହୋଇପାରିଛି। ତେବେ ତାଙ୍କର ନାମ ଥିଲା ୱିଲିୟମ ହାର୍ଭେ। ଅନେକ ଅମୂଲ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ, ଅମୂଲ୍ୟ ପୁସ୍ତକ ସେ ମନୁଷ୍ୟର ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନ ଉପରେ ରଚନା କରି ଯାଇଥିଲେ, ଯାହାକୁ ପ୍ରକାଶନ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ କରାଯାଇଥିଲା। ସେଭଳି ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନ ପରେ ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ମଧ୍ୟ ସେତେବେଳେ ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କରିଥିଲେ। ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିଲେ କି ସେ ପ୍ରଥମେ ଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟାଇଟୋ ବ୍ରାହେ, ଥମାସ ବ୍ରାଉନ, ଏମାନେ ସମସ୍ତେ ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନୀ ଥିଲେ। ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନ ଉପରେ ବା ଉଦ୍ଭିଦ ଜଗତ ଉପରେ ଏମାନେ ଅନେକ ଅନବଦ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ ଏମାନେ ସବୁ ରଚନା କରି ଯାଇଥିଲେ। ବା ବାଉଲେଙ୍କ ନିୟମ ଭାବରେ ଗୋଟେ ପ୍ରସିଦ୍ଧ ଥିଲା, ଯାହାକୁ ସ୍ପେକ୍ଟିକାଲ କେମିଷ୍ଟ୍ରି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏକ ମୂଲ୍ୟବାନ ଗ୍ରନ୍ଥ ଯୋଉଥିରେ କି ରସାୟନ ବିଜ୍ଞାନ ଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଅନେକ କଥା ବସ୍ତୁ ଏଥିରେ ରଚନା ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ସେଭଳି ୱିଲିୟମ ହାର୍ଭେଙ୍କ ପରି ଆଉ ଜଣେ ଥିଲେ ଫିରେ ଫାଉଚାନ୍ଦ, ଯେ କି ତାଙ୍କର ପ୍ରସିଦ୍ଧ ଲାଭ କରିଥିଲେ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନରେ ବା ଦନ୍ତ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନର ଜନକ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ବୋଲି କୁହାଯାଏ, ବା ଫାଦର ଅଫ ମଡର୍ନ ଡେଣ୍ଟିଷ୍ଟ। ସେ ତାଙ୍କର ଶରୀରର ବିଜ୍ଞାନର ଜନକ ଭାବରେ ତାଙ୍କୁ ଧରି ନିଆଯାଇଥିଲା ଏବଂ ଶରୀରରେ ବିଭିନ୍ନ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ, ବିଭିନ୍ନ ଅଙ୍ଗ ଉପରେ ବା ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନ ଉପରେ ସେ ଗଭୀର ଗବେଷଣା କରି ସେ ଅନେକ ଲେଖାମାନ ଉପସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ଯେଉଁ ଲେଖା ଗୁଡ଼ିକ ଗବେଷଣାତ୍ମକ ଲେଖା ଥିଲା, ସେ ଉପରେ ଅନେକ ଆଲୋଚନା ପର୍ଯ୍ୟାଲୋଚନା ମଧ୍ୟ କରାଯାଇଥିଲା ଯେ ପ୍ରକୃତରେ ତାହା ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ବିଜ୍ଞାନର କିଛି ପରିବର୍ତ୍ତନୀୟ ଗବେଷଣା କରାଯାଇଛି କି ନାହିଁ, ସେ ଦିଗରେ ଅନୁଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ କରାଯାଇଥିଲା। ଯେମିତି ଦନ୍ତ ବିଜ୍ଞାନ ଥିଲା, ଠିକ ସେଭଳି ଦୃଷ୍ଟି ବିଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଏ ସମୟରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଅର୍ଥାତ୍ ଚକ୍ଷୁ ଉପରେ ଅନେକ ଗବେଷଣା କରି ଚକ୍ଷୁ ବିଶେଷଜ୍ଞ ମାନେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଅମୂଲ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ ସବୁ ରଚନା କରିଥିଲେ। ସେ ଭିତରେ ପ୍ରତିସରଣ ନିୟମ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଥିଲା, ଯାହାକି ଏହି ଚକ୍ଷୁ ବିଜ୍ଞାନ ଉପରେ ଗୋଟିଏ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପ୍ରଣାଳୀ ଥିଲା, ଯୋଉ ପ୍ରଣାଳୀକୁ ନେଇ ଆଧୁନିକ ଚକ୍ଷୁ ବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ତାଙ୍କର ଆଧୁନିକ ଚିକିତ୍ସାରେ ନିଜକୁ ବୃତ୍ତି କରିଥିଲେ। ତେବେ ଏଭଳି ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ ବିଜ୍ଞାନ କ୍ଷେତ୍ରରେ ହଉ, ଇତିହାସ କ୍ଷେତ୍ରରେ ହଉ, ସାହିତ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ହଉ, ଏଭଳି ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ ସେତେବେଳେ ରଚନା କରାଯାଇଥିଲା। ଟେଲିସ୍କୋପ ସେମିତି ବାହାରିଥିଲା। ଟେଲିସ୍କୋପ ବାହାର କରିଥିଲେ କିଏ? ସେ ନା ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡର ଟେଲିସ୍କୋପ ବାହାର କରାଯାଇଥିଲା, ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ର ଗାଲିଲିଓ ଏହାକୁ ବାହାର କରିଥିଲେ। ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି ଯେ ଗାଲିଲିଓ ଥିଲେ ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ରର ଉଦ୍ଭାବକ। ସେ 1663 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ତାଙ୍କର ଓପ୍ଟିକାମ୍ରୋଟା ନାମକ ଗୋଟିଏ ଗ୍ରନ୍ଥ ସେ ରଚନା କରିଥିଲେ। ଏଥିରେ ସେ ଟେଲିସ୍କୋପ ବିଷୟରେ ବା ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ର ବିଷୟରେ ଉଦ୍ଭାବନ କରିଥିଲେ। ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ର ସାହାଯ୍ୟରେ କେମିତି ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଅନୁଧ୍ୟାନ କରିହେବ ତାର ପ୍ରୟୋଗ ପ୍ରଣାଳୀ ଏଠାରେ ମଧ୍ୟ ସେ ଦର୍ଶାଇଥିଲେ। ସେହିଭଳି ଆଉ ଅନେକ ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ ସେମାନଙ୍କର ଶହ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କରି, ଅନେକ ଗାଣିତିଜ୍ଞ ମାନେ ସେମାନଙ୍କର ବିଭିନ୍ନ ଥିଓରି ଗୁଡ଼ିକ ପ୍ରକାଶ କରି ସମାଜକୁ
ଏକ ନୂତନ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଅନେକ ଗାଣିତିଜ୍ଞ ମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ, ଅନେକ ସମାଜ ବିଜ୍ଞାନୀ ଥିଲେ, ଅନେକ ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନୀ ଥିଲେ, ଅନେକ ପ୍ରାଣୀ ବିଜ୍ଞାନୀ ଥିଲେ, ଅନେକ ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନୀ ମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ, ଯେଉଁମାନେ କି ସେମାନଙ୍କର ଗବେଷଣାତ୍ମକ ପ୍ରବନ୍ଧ ସେମାନେ ପ୍ରକାଶ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହେଇଥିଲେ। କେମିତି ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ? ଯଦି ପ୍ରକାଶନ ଯନ୍ତ୍ର, ଯଦି ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ର ଆବିଷ୍କାର ହେଇନଥାନ୍ତା ବା ମିଶରୀୟ ମାନେ ଯଦି ପ୍ରଥମେ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ଆରମ୍ଭ କରିନଥାନ୍ତେ, ତାହେଲେ ଆଜି ବିଶ୍ୱ ବା ଜଗତରେ ଆଜି ସେଭଳି କୌଣସି ପୁସ୍ତକ ପ୍ରକାଶ ପାଇନଥାନ୍ତା। ତାହେଲେ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀର ପ୍ରାରମ୍ଭିକ ଯୋଜନା ସେହି ପ୍ରାଚୀନ ସଭ୍ୟତା ବିଶ୍ୱର ମିଶରୀୟ ମାନେ ହିଁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ହୁଏତ ଯଦି ବା ତାହା ଏକ ସଂଘର୍ଷମୟ ବା ଏକ ଯୁଦ୍ଧର କାହାଣୀରୁ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ବିଭିନ୍ନ ବିଭାଗର ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖିବା ପାଇଁ ତାହା ଥିଲା ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟ। ତେବେ ଏ ସମୟରେ ଖାଲି ଯେ ବିଜ୍ଞାନର ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖାଯାଇଥିଲା ତାହା ନୁହେଁ, ଧର୍ମ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ମଧ୍ୟ ଅନେକ ଗ୍ରନ୍ଥ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଇଥିଲା, ସାହିତ୍ୟର ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଇଥିଲା, ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଇଥିଲା, କଳାକୃତି ମଧ୍ୟରେ ଦେଖାଯାଇଥିଲା। ତେବେ ଏଭଳି ଅନେକ ପ୍ରକାରର ଗ୍ରନ୍ଥ ସେତେବେଳେ ଲେଖା ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା। ଅନ୍ ଡିସ୍କୋର୍ସ ଅନ୍ ଦି ମେଥଡ ଯୋଉ ଡେକାର୍ଟ ତାଙ୍କର ଦର୍ଶାଇଥିଲେ ତାଙ୍କ ପୁସ୍ତକରେ, ସଂଶୟବାଦ ବା ଚରମବାଦକୁ ସେ କମ୍ପେୟାର କରି ବା ସେ ଦୁଇଟାକୁ ସେ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ସେ ତାଙ୍କର ଏ ଗ୍ରନ୍ଥକୁ ରଚନା କରିଥିଲେ। ଏପରି ଭାବରେ ଆଧୁନିକ ଜଗତରେ ମଧ୍ୟ ତାର ପ୍ରଭାବ ପଡିଥିଲା, ଆଧୁନିକ ସମାଜ ଉପରେ ତାର ପ୍ରଭାବ ପଡିଥିଲା। ସେମାନେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ପ୍ରକାଶନରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିଥିଲେ ଏବଂ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣି ଅକ୍ଷର ସଜ୍ଜାଠୁ ଆରମ୍ଭ କରି, ପେପରର ସଜାଠୁ ଆରମ୍ଭ କରି, ଡିଜାଇନ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନୂତନ ଜ୍ଞାନ କୌଶଳରେ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିଲା, ଯାହାକି ଲୋକଲୋଚନରେ ବା ସମାଜରେ ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ରର ବା ଛାପାର ଏକ ବିରାଟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଥିଲା। ତେବେ ଏସବୁ ଗୁଡିକ ସମ୍ଭବ କେବେ ହେଇଥିଲା? ନା ସେ ନବଜାଗରଣ ଯୁଗରୁ ହିଁ ଆରମ୍ଭ ହେଇଥିଲା। ଯେତେବେଳେ ଚିରନ୍ତନ ସାହିତ୍ୟର ଆରମ୍ଭ ହେଲା, ମହାନ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତି ମାନେ ସେମାନେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ବୌଦ୍ଧିକ ଯୁଗର ଆରମ୍ଭ ହେଲା, ସକ୍ରେଟିସ୍ ହୁଅନ୍ତୁ, ଦାନ୍ତେ ହୁଅନ୍ତୁ, ଦାଦେର ହୁଅନ୍ତୁ, ରୁଷୋ ହୁଅନ୍ତୁ, ମଣ୍ଟେସ୍କୁ ହୁଅନ୍ତୁ, ଏମାନଙ୍କର ଯୋଉ ନୂତନ ଲେଖା, ଏମାନଙ୍କର ଯୋଉ ନୂତନ ଚିନ୍ତାଧାରା, ଏମାନଙ୍କର ଯୋଉ ନୂତନ ଗବେଷଣା, ଏସବୁ ଗୁଡିକ ପୁସ୍ତକ ଆକାରରେ ପ୍ରକାଶନ ହେବା ପାଇଁ ଏହି ମଧ୍ୟଯୁଗରେ ହିଁ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ କରାଯାଇଥିଲା। ଯୋଉ ନ୍ୟୁ ଟେଷ୍ଟାମେଣ୍ଟ, ଯୋଉ ବାଇବେଲ ଲେଖାଗଲା, କୁରାନ ଲେଖାଗଲା, ଏସବୁ ଗୁଡିକ କେବଳ ମୁଦ୍ରଣ ଯନ୍ତ୍ରରୁ ହିଁ ଏସବୁ ଗୁଡିକ ସମ୍ଭବ ହେଇଥିଲା। ଆମେ ଦାନ୍ତେଙ୍କ ବିଷୟରେ ପଢିବା, ଥିଲେ ଜଣେ ମହାନ କବି ଏବଂ ବୌଦ୍ଧିକ ଯୁଗର ଯୋଉ ଅୟମାରମ୍ଭ ହେଲା, ଏହାର ପ୍ରକୃତରେ ମୁଖ୍ୟ ପୁରୋଧା ଥିଲେ କିଏ? ସେ ନା ଦାନ୍ତେ ଥିଲେ, ମଣ୍ଟେସ୍କୁ ଥିଲେ, ରୁଷୋ ଥିଲେ, ଯେଉଁମାନେ କି ଏକ ମଧ୍ୟବିତ୍ତ ଶ୍ରେଣୀର, ଏକ ନୂତନ ଶ୍ରେଣୀର ଲୋକ ଅଧିବାସୀ ମାନେ ଥିଲେ, ଯେଉଁମାନଙ୍କ ଠାରୁ ଗୋଟିଏ ନୂତନ ଶ୍ରେଣୀ, ଯାହାକୁ ୟୁରୋପ ମହାଦେଶରେ ବୁର୍ଜୁଆ ଶ୍ରେଣୀ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯାହାକୁ ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ଶ୍ରେଣୀ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯେଉଁମାନଙ୍କର ବୌଦ୍ଧିକ ଜ୍ଞାନ ବଳରେ, ଯେଉଁମାନଙ୍କର ନୂତନ ଚିନ୍ତାଧାରା ବଳରେ, ଯେଉଁମାନଙ୍କର ନୂତନ ଶକ୍ତି ବଳରେ ସେତେବେଳେ ଗୋଟିଏ ନୂତନ ଯୁଗ ଆରମ୍ଭ ହେଲା। ନୂତନ ଶ୍ରେଣୀରୁ ନୂତନ ଯୁଗ ହେଲା, ନୂତନ ଶ୍ରେଣୀ ହେଲା ବୁର୍ଜୁଆ ଶ୍ରେଣୀ, ନୂତନ ଯୁଗ ହେଲା ଗୋଟେ ବୌଦ୍ଧିକ ଯୁଗ, ଗୋଟେ ଜ୍ଞାନର ଯୁଗ। ଏଇଠି ଅନେକ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତି ମାନଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେଲା, ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କର ଜ୍ଞାନ ଗାରିମାରେ ସେତେବେଳର ସମାଜକୁ ମଜବୁତ କରି ସେତେବେଳ ତତ୍କାଳୀନ ସ୍ୱେଚ୍ଛାଚାର ନୀତି, ଅନୀତି, ଦୁର୍ନୀତିକୁ ହଟେଇବା ପାଇଁ ସେମାନେ ପ୍ରୟାସ ଜାରି କରିଥିଲେ। ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରାରେ ଯେତେବେଳେ ସମାଜରେ ତତ୍କାଳୀନ ସମାଜ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ଗ୍ରହଣ କରିନଥିଲା, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ସତ୍ୟ, ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟର କଥାକୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମାଜ ଗ୍ରହଣ କରିଥିଲା। କେମିତି ଗ୍ରହଣ କଲା? ତାଙ୍କର ସେ ସବୁ ଚିନ୍ତାଧାରା, ମାନବୀୟ ଚିନ୍ତାଧାରା, ମୂଲ୍ୟବୋଧ ଚିନ୍ତାଧାରା ଗୁଡିକ ଯେତେବେଳେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇ ରହିଥିଲା ଗ୍ରନ୍ଥ ଆକାରରେ, ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଉତ୍ତର ପିଢି ମାନେ ତାକୁ ଗ୍ରହଣ କଲା ପରେ ଜଣା ପଡିଲା ଯେ ପ୍ରକୃତରେ ଏମାନେ ପ୍ରକୃତ ଚିନ୍ତା ନାୟକ ଥିଲେ କି ନାହିଁ, ପ୍ରତ୍ୟେକ ଜନନାୟକ ଥିଲେ କି ନାହିଁ, ମହାମନୀଷୀ ଥିଲେ କି ନାହିଁ,
जदि सेमानंकर ग्रंथ प्रकाश पाई नथांता जदि सेमानंकर ग्रंथ लेखा जाई नथांता मूल्यवान पुस्तक जदि लेखा जाई नथांता ताहले पाश्चात्य जगतर सेही सब विशिष्ट विश्व प्रसिद्ध दार्शनिक मानंकर कथा किबा जीवनी गाथा आमे आज पढ़ी पारि नथांते ताहले जानते थिले सेतबेलर महान कवि जे कि दि डिवाइन कॉमेडी रचना करथिले यदि प्रकाशन कार्य आरंभ होई नथांता तले दि डिवाइन कॉमेडी तो लिखा जाय पारि नथांता एवं आउ एक जहा को ताकू डिवाइन कॉमेडी कहा जाउतला ताकू डिवानिया कॉमेडी मध्ये कहा जाउतला तेबे एही ग्रंथ ए पुस्तकटी एक अनवद्य सृष्टि कहिले अत्युक्ति होबा नै दान्तेंकर यहा तिला गोटे महान ग्रंथ सेही परि प्लेटार्च से मध्य निजर भाषा रे बा ग्रीक भाषा रे 200 पर्यंत पांडुलिपि से संग्रह करथिले ताकू अध्ययन करथिले तार सारमर्म को से मध्य यथार्थ रे प्रकाशन करथिले जहांकू बा पेट्राक्सन को 90 उन्मेषार जनक बोली कहा जाए बा फादर ऑफ रेनांस बोली कहा जाए जो चिरंतन साहित्य मध्य युग अंधकार युग रे अवसान हे रहितिला जो पतित होती रहितिला जो एक गछित होई कि लुकायित अवस्था रे रहि जाइथिला लोकलोचन को आसी पारु नथिला से सब को गोटिए पर गोटिए संग्रह करथिले पेटार्च 200 पांडुलिपि ग्रीक भाषा लैटिन भाषा रे लिखा जाइथिला से सब को संग्रह करी ताकू पुनरुत्थान करथिले ताकू प्रकाशन करथिले जा फल रे कि तत्कालीन समाजर प्रकृत रहस्य तत्कालीन समाजर प्रकृत ज्ञान लोकलोचन को आसी पारि नथांता जदि प्लेटार्च ए पदक्षेप नहीं नथांते ताहले सही प्राचीन साहित्य जो ग्रीक इटाली रा जो प्राचीन साहित्य ताहा समाज को आसी पारि नथांता कि लोकलोचन को आसी पारि नथांता ते प्लेटार्चनकर एही कार्य पई तांकू प्रथम आधुनिक मनुष्य बोली कहा जाए बा फादर ऑफ रेनांसा 90 उन्मेषर जनक बोली कहा जाए तांकर उपाधि दुईटा थिला गोटे थिला प्रथम आधुनिक मनुष्य द्वितीयटी थिला 90 उन्मेषर जनक तांकर इति अवदान थिला 200 पांडुलिपि सेतबेलर भाषा रे रचना करा जाई ताकू लुकायित अवस्था रे लिखा जाइथिला जदि लोकलोचन को आसीबो सेतेबेले दुर्नीति अनीति अन्याय अविचार रे लिप्त थिबा शासक गोष्ठी बा गिरिजाधीश मानकर ऊपर आंच आसीबो तेणु सेति पय से सब गुडिक से माने लुकायित अवस्था रे रखिथिले प्रकाशन रे भी अभाव थिला कोथरे प्रकाश करा जिवो लोकमानक पाखरे केमिति पहुंचिबो किंतु जेतेबेले प्रकाशन आरंभ हला प्रिंटिंग कार्य आरंभ हला सेतेबेले प्लेटार्च तांकर संग्रह करिथिबा 200 पांडुलिपिर कथावस्तु को से प्रकाश करिवारे आरंभ कले बा प्रिंट करिवा आरंभ कले एवं लोकमानक पाखरे पहुंचेबा आरंभ कले लोकमाने ताकू ग्रहण कले एवं प्रकृत सत्य को ग्रहण करिवा पई आगे आसिले कि कोन कहूची बोली मिथ्या कथा कुसंस्कार को ग्रहण करिया पई लोकमाने प्रस्तुत हेले नाही से भली बोकासियो मध्य से 100टी गल्प सन्निवेशित गोटिए ग्रंथ रचना कले जो ग्रंथर ना हला दि डेकामेरन तांकर ग्रंथटर ना हला दि डेकामेरन जोथिरे 100टी गल्प लेखा जायतिला एवं एहा थिला तत्कालीन साहित्यर गोटिए अनवद्य सृष्टि सेतबेले किभଳି साहित्य उच्चकोटीर थिला सेथर सेमानंकर चिंताधारा केमिति उन्नत थिला सेमानंकर ज्ञानर मान केते थिला एही ग्रंथटी को अध्ययन कले जे कोनोसी व्यक्ति जानि परिबो जे ग्रीक इटाली लैटिन रो केते भाषा केते साहित्य सेमानंकर उच्चकोटीर थिला एवं प्लाटो अरिस्टोटल भଳି विशिष्ट बौद्धिक व्यक्ति माने ज्ञानी व्यक्ति माने मध्य ए दिगरे प्रयास जारी करथिले मो हमें टिके पूर्व में आलोचना करथिले जन गुटेनबर्ग जो 1454 मसीह रे जो छापा यंत्रटी मुद्रण यंत्रटी आविष्कार करथिले से मध्य दुईटी ग्रंथ निजे प्रकाश करथिले सेथिरे तांकरी सेही छापा यंत्र रे बा मुद्रण यंत्र रे सेही दुईटी ग्रंथर ना हला लेटर ऑफ इंडलजेंस
आ गोटे है स्मॉल बाइबल जो लेटर ऑफ इंडुलजेंस बा प्रशय पत्र को विक्रय करी गिर्जाधीश माने अन्याय उपाय रे अनेक अर्थ उपार्जन करुथिले निजको वित्तशाली करिथिले एवं तार जो मिथ्या अनीति अविचार ऊपर पर्यवेसित से सेल ऑफ इंडुलजेंस विषय रे एक पुस्तक रचना करी प्रकाश करिथिले जॉन गुटेनबर्ग एवं जो धर्म ग्रंथ बाइबल ताकू मध्य पुस्तक आकार छापी प्रकाशन करथिले जहार नाम थिला स्मॉल बाइबल एही परि भाबरे सार थॉमस मोरे तांकर एक अनवद्य ग्रंथ यूटोपिया मध्य से रचना करथिले जोथि पय से समग्र विश्व रे ख्याति अर्जन करथिले विभिन्न यूरोपीय देशर नवजागरण विषय रे यूरोपीय विश्वर लोक मानक विषय रे तांकर ए ग्रंथ रे विभिन्न कथा वस्तु स्थान पाइथिला मेकियाभेली जे कि दि प्रिंस पुस्तक रचना करथिले तेबे अनेक कवि अनेक दार्शनिक मानकर अनेक वैज्ञानिक मानकर अति मूल्यवान ग्रंथ गुड़िक पाश्चात्य जगत रे सब प्रकाशन करा जायथिला यूटोपिया हो प्रिंसिपिया हो दि प्रिंस हो ए सब होउछि विश्व को बा विश्व मानव समाज पाई गोटे गोटे अमूल्य ग्रंथ बा गोटे गोटे अमूल्य संपद केवल ए भली ग्रंथ वर्तमान कौन ज्ञान कौशलकारी माने विज्ञानी माने से ग्रंथ रचना करि परिबे नहीं बरं से अनवद्य सृष्टि उपरे से माने चिरंतन गवेषणा करी सकू सिना नूतन रूप दे परिबे किंतु ता समकक्ष कौनसी ग्रंथ वर्तमान मनुष्य माने ताकू रचना करि परिबे नहीं अति उच्च कोटिर अति उच्च मानर पुस्तक थिला दि प्रिंस एवं तांकर एथिरे जो सब भाषा जो सब शब्द सब प्रयोग करा जायछि ताकू मेकियाभेलियन बोली कहा जाय तेणु तांकर ए ग्रंथ रे केते स्वतंत्रता रहिछि केते स्वतंत्रता परिप्रकाश हेतिला केते स्वतंत्र शब्द केते स्वतंत्र वाक्य केते स्वतंत्र अक्षर से एथरे प्रयोग करिथिले जहाकू मेकियाभेलियन प्रिंसिपल बोली मध्य कहा जाय से साधारण मानव नथिले तेणु साधारण पुरुष से नथिले जननायक साधारण स्तर से नथिले तांकर जो दि प्रिंस ग्रंथटी अति अमूल्य संपद अति अमूल्य ग्रंथ से भली कोपरनिकस कथा हमें चिंता करिचे दि रिवोल्यूशनिस्ट नामक एक ग्रंथ रचना करथिले जोथिरे तांकर बंधु ए प्रकाशन दायित्व नैथिले जेते बेले देखिथिले तांकर बा कोपरनिकसंकर ए ग्रंथ रे एक अमूल्य कथा वस्तु वर्णना करा जायछि तेणु तांकर बंधु एहार प्रकाशन दायित्व नै ताको से प्रकाशन करथिले एवं दि रिवोल्यूशनिस्ट ऑर्बिसस सिलेस्टियम नाम रे तार नामकरण करथिले तापरे जो सब स्थापत्य चित्रशिल्पी कलाकार माने आसीथिले सेमानंकर जो विभिन्न कलाकृति माने प्रदर्शन करा जायतिला एवं समाज उपरे तार जो प्रभाव विस्तार हेतिला से सब को परवर्ती पर्याय रे ज्ञानी गुणी माने विभिन्न शास्त्र माध्यम रे बा विभिन्न ग्रंथ माध्यम रे विभिन्न पुस्तक माध्यम रे से सब को रचना करथिले एवं ताकू मध्य प्रकाशन करथिले कौन सी कथा को रचना कले होबनी ताकू प्रकाशन करबा को पड़िबो तेणु अनेक स्थापत्य शिल्पी अनेक भास्कर्य शिल्पी अनेक चित्रशिल्पी माने पाश्चात्य जगत रे सेमानंकर सो कलाकृति को सेमाने प्रदर्शन करथिले से सबरो नाम कोन थिला तार अर्थ कोन थिला समाज रे से कलाकृति रो प्रभाव कोन थिला काहे कि से माने ए भली चित्रशिल्पी ए चित्र ए भली स्थापत्य ए भली भास्कर्य काहे कि से माने तयारी थिले तार किछि ना किछि बहुमूल्य रहिथिला एवं ताकू मूल्य को अनेक चिंता करी चिंता नायक माने ताकू पुस्तक आकार रे मध्य प्रकाशन करथिले से सब चित्रशिल्पी मानक मध्य रे बा भास्कर्य शिल्पी बा स्थपति मानक मध्य रे थिले कि से ना माइकल एंजेलो थिले ए भली लियोनार्डो दा विंची थिले जो मानकर अनवद्य सृष्टि जो मानकर विभिन्न कलाकृति परवर्ती पर्याय रे पुस्तक आकार सब
प्रकाश पाइबा सहित सेमानंकर जीवन वृत्तांत मध्य प्रकाश पाइथिला। ख्रीष्टोफर कोलंबस कथा आम चिंता करथिले, आम जानिथिले, भास्को दा गामा कथा जानिथिले, सेमानंकर जो भ्रमण वृत्तांत जदिबा सेमाने लिखि पारि नथिले, परवर्ती पर्याय रे अनेक भ्रमणकारी माने सेमानंकर भ्रमण वृत्तांत को प्रकाश करिबारो उत्तर पीढ़ी बा परवर्ती पीढ़ी माने समुद्र गर्भ को जीवा सेमाने प्रयास जारी करथिले। जदि सेमानंकर जीवन वृत्तांत बा भ्रमण वृत्तांत को परवर्ती पीढ़ी माने जानि पारि नथान्ते बा ताको अध्ययन करि नथान्ते, ताले समुद्र गर्भ को जीवा पई सेमानंकर साहस भी आसी पारि नथान्ता। एही परि भाबरे अन्यान्य व्यक्ति माने जो माने थिले, विशिष्ट दार्शनिक माने थिले बा साहित्यिक माने थिले बा जननायक माने थिले, वैज्ञानिक माने थिले, सेमाने सेमानंकर स्व स्व रचना करी सेमानंकर निजर सब रचना करी ए सब प्रकाशन करिवा द्वारा सेतबेलर समाज परिपुष्ट लाभ करिथिला। जदि प्रकाशनर अभाव थांता किंबा जदि हमर लिखन प्रणालीर अभाव रही थांता, ताहले ए सब गुड़िक केबे प्रकाशित हो पारि नथांता। तेणु एथिपाई मुद्रण यंत्र जे आविष्कारक थिले जॉन गुटेनबर्ग, जहा कि से लिखिथिले प्रथमे दुईटी ग्रंथ लिखिथिले एवं तांकर सही दुईटी ग्रंथ को तांकर प्रथम सही छापा कल रे बा से मुद्रण यंत्र से छापिथिले। गोटे थिला स्मॉल बाइबल आ गोटे हला सेल ऑफ इंडुलजेंस। ताको से दुईटी ग्रंथ दुईटी समय से लेखा लेखा जाइथिले मध्य ताको गोटे समय रे ताको प्रकाश करा जाइथिला एवं प्रकाशन दायित्व मध्य से निजे नहीं। प्रकाशन केमिति होउची किपरि होउची से मध्य से दायित्व नहीं। किंतु जॉन गुटेनबर्ग जो मुद्रण यंत्रटी प्रकाश करथिले सेथिरे जदिबा प्रकाशन करा जाइथिला, किंतु प्रकाशन पई अनेक समय से नउथिला, दीर्घ दिन लागुथिला प्रकाश करिया पई। आधुनिक प्रिंटिंग प्रेस भली बा प्रिंटिंग मशीन भली से मशीन तो नथिला, काहे कि ना से प्रथमे गोटे टाइप मशीन टी से उद्भावन करथिले, जो टाइप मशीन अद्यावधि रहिछि एवं लोक पाई आसुछि। तेबे से टाइप मशीन रो से उद्योक्ता थिले, परवर्ती पर्याय ताकू लक्ष्य करिकि से मुद्रण यंत्र आविष्कार करथिले एवं से मुद्रण यंत्र रे पुस्तक प्रकाशन पई किछि अधिक समय नउथिला। हेले मध्य प्रकाशनर प्रथम प्रयास थिला सही जॉन गुटेनबर्गଙ୍କର आविष्कार। जॉन गुटेनबर्ग अनेक दिन दीर्घ दिन धरी तांकर अध्ययन व्यवसाय द्वारा से तांकर एही प्रकाशन यंत्रटी बा मुद्रण यंत्रटी आविष्कार करथिले। एहार प्रकाशन पई से अनेक आर्थिक सहाय्य चाहिथिले मध्य सेथिरे अभाव नथिला एवं से प्रकाशन कार्य आरंभ करथिले। एहार परे परे पेपर बा कागजर जो उद्भावन हेतिला, कागजर जेतले प्रयोजन हैला तेबे जाई प्रकाशन पई सुविधा हैला। किंतु प्रथमरो जो मिशरीय माने आरंभ करथिले सेमानंकर पापिरस पत्र रे लेखा, जेमिति मिशरीय माने पापिरस पत्र रे लिखन प्रणाली आरंभ करथिले, से भली अन्यान्य महादेश रे अन्यान्य देश रे सेमानंकर लिखन प्रणाली मध्य संपूर्ण भिन्न थिला। कोठी भोजपत्र रे लेखा जाउतिला, कोठी तंबा पत्र रे लेखा जाउतिला, कोठी तालपत्र रे लेखा जाउतिला, कोठी लिखनीर आश्रय निया जाउतिला, कोठी काठीर आश्रय निया जाउतिला, पत्थर कांथी रे लेखा जाउतिला, पहाड़र कांथी रे लेखा जाउतिला। तेणु विभिन्न महादेश रे विभिन्न प्रकारर लिखन शैली प्राचीन युग रे थिला। जहा हेले भी ए सब लिखन प्रणाली आरंभ होइथिला केवल मिशरीय मानक ठारो। तेणु लिखन प्रणाली रो जनक थिले मिशरीय माने एवं मिशरीय मानक ठारो जो लेखा ही आरंभ होइथिला ताहा प्रथमे कीलक लिपि रो आरंभ होइथिला, जहाकू यूनिफॉर्म बोली कहा जाए। परवर्ती पर्याय रे एहार रंग, एहार ढंग, एहार कौशल, एहार प्रणाली आस्ते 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 परिवर्तन होइथिला। गोटे दिन रे हेनी कि गोटे वर्ष रे हेनी। तेणु एहार परिवर्तन पई दीर्घ दिन लागिथिला। जेमिति कि मुद्रण यंत्र आविष्कार हला 1454 मसिया रे, परवर्ती पर्याय रे 1477 मसिया रे काट्रक्स जो एक नूतन शैली रे मुद्रण यंत्र तैयारी आउ तो से मुद्रण यंत्र रे प्रयोजन नाही, किंतु परवर्ती पर्याय रे ताकू लक्ष्य करी आधुनिक प्रणाली रे नूतन ज्ञान कौशल रे आरंभ होला मुद्रण यंत्र
निर्माण आरंभ होला जहाँकि आज आधुनिक जुगरे से छापा कला नहीं से मुद्रण यंत्र नहीं अत्याधुनिक प्रणाली रे प्रस्तुत होती ठीक से भली मिशरीय माने जो भली लेखा आरंभ करथिले बा लेखन प्रणाली रो जनक थिले आज आ से लेखा नहीं किंतु वर्तमान आधुनिक जुगर लेखा भिन्न हो जाइछि आधुनिक जुगरे विभिन्न देशर विभिन्न महादेशर भाषा विभिन्न जंत्रपाति द्वारा विभिन्न ज्ञान कौशल द्वारा प्रकाशन आरंभ होइछि तेबे आज तो समय हो जाइछि आसंता अध्याय आमे आउ गोटे नूतन विषय आलोचना करिबा धन्यवाद।